नमस्ते। कल डोगरी मान्यता दिवस ऐ। पूरा पखवाड़ा जेह्ड़ा चला दा हा डोगरी गी लेइयै, ओह्दियां सारे डुग्गर वासियें गी मतियां मतियां बधाइयां। अठमें शेड्यूल च डोगरी आई ही, ओह् दिन ध्याड़ा अस मनाने आं। एह् गल्ल बक्खरी ऐ कि डोगरी दे उत्थान आस्तै, डोगरी गी सांभियै रक्खने आस्तै, बचाने आस्तै, अपनी मातृभाशा आस्तै साढ़े कुछ लोक जेह्ड़े न, उ'ऐ कम्म करा दे न। पर में चांह्दा हा कि डोगरी आस्तै सारे गै लोक बाह्र आंदे, लेकिन जेह्ड़ियां हून एह् गौरमैंट ने पोस्टां कड्ढियां, ओह्दे बिच ना कोई मंत्री बोला दा, ना कोई विधायक बोला दा, ते ना गै जेह्ड़े संगठन न ओह् बोला दे। डोगरी आस्तै केई संगठन बने दे, बड़ियां संस्था बनी दियां, लेकिन जिसलै जागत प्रोटेस्ट करा दे हे बाह्र स्कूलें दे, उसलै कोई निं आया। ओह् बड़ा दुख दी गल्ल ऐ कि अपनी भाशा आस्तै अगर तुस इकजुट नेईं होई सकदे, ते फिर कि'यां कम्म अग्गें चलना? अ'ऊं आं पवन शर्मा ते तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज़। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा फ्ही मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना, ग्रां ग्रां च दूर तक्कर, उ'नें प्हाड़ी इलाकें च दूर तक्कर पजाओ जित्थूं दे मुद्दे साढ़े कोल आन, अस ओह् मुद्दे चुकचै ते तुं'दे प्रतिनिधियें कोला तुं'दे मुद्दे अस हल करोआचै। अज्ज में पैह्ला वीडियो जेह्ड़ा तुसेंगी दस्सना ऐ, एह् डोगरी मान्यता दिवस पर ग्राएं पिंडें च बड़ी जगह स्कूलें दे बिच कार्यक्रम चला दे, स्कूल दे बच्चे डोगरी गीतें पर डांस करा दे। और बड्डी गल्ल एह् ऐ कि इस वीडियो च तुस इक चीज होर दिक्खा दे ओ। पैह्लें ते तुस डांस दिक्खो, एह् स्कूली छोटे छोटे बच्चे न, एह् डोगरी गीत पर डोगरी मान्यता जेह्ड़ा पखवाड़ा चला दा ऐ, ओह्दे च ओह् डांस करा दे न। चांदी दी झालर, सुन्ने दी पक्खी ते चांदी दी झालर, चन्दन डंडी लोआई देआ, चन्दन डंडी लोआई देआ, मेरेआ बांकेआ, मेरेआ बांकेआ सजना। तारा पर, तारा पर बगलू पुआई देआ, तारा पर बगलू पुआई देआ। सुन्ने दी पक्खी ते चांदी दी झालर, चन्दन डंडी लोआई देआ, चन्दन डंडी लोआई देआ। मेरेआ बांकेआ, मेरेआ बांकेआ सजना। तारा पर ते कन्नै गै तुसें इस वीडियो च इक चीज होर लब्भा दी होनी कि हैडमास्टर सोमनाथ होर न, एह् गौरमैंट हाई स्कूल देवीपुर ऐ, जोन अखनूर। एह् अपनी परंपरा गी बचाने आस्तै स्टूडेंट्स गी डोगरी पग्ग कि'यां ब'न्ननी ऐ, ओह् सखा दे। एह् बड़ा जरूरी ऐ। साढ़े ब्याहें कारजें च जां कोई डोगरी दे फंक्शन होंदे ते डोगरी पग्ग बनोआनी होए ते लोक दौड़े दे होंदे पग्गां लेइयै कि बंदा कोई निं लभदा। क्योंकि कुछ लोक न बजुर्ग जि'नें एह् परंपरा जीवत रक्खी दी ऐ, लेकिन नमीं पीढ़ी जेह्ड़ी ओह् भुल्ली जा दी। पंजाबी पग्गां सारे ब'न्नी लैंदे न, लेकिन डोगरा पग्ग जेह्ड़ी ऐ ओह् बड़े घट्ट लोक ब'न्नदे न। तुस कुतै ब्याह् जंदे ओ, ग्राएं च दिक्खेओ, उत्थै इक्को बंदा होंदा सारे लोकें दियां पग्गां ब'न्ना दा, लेकिन ओह्दे कोला सिखदा कोई निं ऐ कि अगर में अज्ज इ'नां कोला सिक्खी लैं ते कल गी में बी जाइयै कुतै पग्गां ब'न्नां कुसै दे। एह् बड़ा जरूरी ऐ, अपना पहनावा, अपना कल्चर, अपनी संस्कृति, उसी बचाइयै रक्खना। ते एह् वीडियो तुसें दिक्खेआ मास्टर सोमनाथ हुंदा। हून दिक्खो तुस, एह् मास्टर अशोक कुमार होर न, इ'नें डोगरी मान्यता दिवस पर अपना लिखे दा गीत ते दूआ इक डोगरी फोक, एह् दोए गाए न, एह् बी तुस सुनो। लोक मिगी तांग सज्जने दी, दिक्खो अस तांग सज्जने दी। ओ साढ़े मनै आह्ला रेही गेआ चाऽ। लोको अस तांग सज्जने दी। तुसें सारे डुग्गर निवासियें गी डोगरी दे मानता दिवस दियां मतियां मतियां मबारखां, जेह्ड़ा कि 16 कोला लेइयै 22 तरीक तक मनाया जा करदा ऐ। ते डोगरी दी अठमें शेड्यूल च मानता मिलने दे बाद इस ध्याड़े गी 22 तरीक दे दिन जेह्ड़ा ना ओह् मनाया जंदा ऐ। तुसें सारे डुग्गर वासियें गी मेरी बक्खी दा डोगरी मानता दिवस दियां मतियां मतियां मबारखां। जि'यां मास्टर अशोक कुमार होरें मबारखां दित्तियां न, अस बी तुसें सारें गी पैह्लें गै मबारख देई ओड़ी डोगरी मान्यता दिवस ध्याड़े दी, कि इस ध्याड़े गी शैल करियै इसी मनाओ, नच्चो, ढोल बजाओ, लेकिन अपनी भाशा आस्तै किट्ठे बी होई जाओ। कल गी जिसलै परतियै सरकार एह् जेह्ड़ी हून लिस्ट कड्ढा दी ऐ, जेह्दे च डोगरी भाशा दे टीचरें दी संख्या जेह्ड़ी नामात्र ऐ, ओह्दा मकाबला करना ते इकजुट तुसें होने पौना, फील्ड च तुसें उतरने पौना। एह् जेह्ड़े संगठन बने दे न, इ'नें संगठनें बी बाह्र निकलने पौना। खाल्ली अभिनव थिएटरें च जां कुतै डोगरी संस्था दे अंदर जां कुतै भवन दे अंदर फंक्शन करियै खाना पूर्ति मत करो। अपनी भाशा आस्तै बाह्र निकलो। एसी रूम, हीटर रूम जेह्ड़े अजकल बनी गेदे न, उं'दे चा बाह्र निकलने पौना तुसें। और इ'नें स्टूडेंट दा साथ देने पौना, जेह्ड़े बेचारे प्रोटेस्ट करा दे न। एमए डोगरी, पीएचडी डोगरी करियै जागत घर बेह्ले बैठे दे न, ते तुस कन्नै आखा दे ओ कि डोगरी भाशा गी कंपलसरी करना हर स्कूल च, ते पढ़ाने आस्तै ते टीचर चाहिदे न, ते इ'नेंगी लाओ। इं'दी मांग जेह्ड़ी ऐ, उसी पूरी करने आस्तै एह् सारे संगठन, सारे थिएटर ग्रुप जेह्ड़े डोगरी दे नांऽ पर बड़े बड़े कम्म करा दे न, जि'नें अच्छा नांऽ कमाया ऐ, ओह् सारे इकजुट होन ते डोगरी भाशा आस्तै सारे इकजुट होइयै कम्म करन। खैर, एह् मान्यता दिवस हा डोगरी दा, एह्दे बारे च वीडियो बी दस्सने बड़ा जरूरी ही ते गल्ल बी करना बड़ा जरूरी ही। इक वीडियो सानू भेजेआ ऐ, एह् मैडम सुनीता पंडित होर ने। एह् बेजबान जेह्ड़े जानवर न, उं'दे आस्तै कम्म करा दियां न। इक रिनाउंड थिएटर आर्टिस्ट न, मन्नी परमन्नी दियां कलाकार न, अच्छी लेखक न, सोशल एक्टिविस्ट न। एह् रातीं दा टाइम जेह्ड़ा कोई 12, 12:30 बजे दा टाइम ऐ, जिसलै एह् फोटो क्लिक होए दे न। एह् जेह्ड़े आवारा बेचारे जानवर, कुत्ते गलियें च इसलै ठंड कन्नै ठरा दे न, एह् उं'दे आस्तै शैल्टर बनांदे न। और दिक्खो तुस फोटो जेह्ड़े न, और कनेह् अच्छे वीडियो बनाए दा जेह्ड़ा कि ओह् जिन्ने बी डॉग हैन, ओह् बेचारे बाद च ठंड कोला बचने आस्तै एह् जेह्ड़े निक्के निक्के कोठू बनाए दे न, जेह्दे अंदर बोरियां पाई दियां, कंबल पाए दे, ओह्दे च अराम कन्नै सौंदे न। एह् बड़ा जरूरी कम्म जे, एह् मानवता आस्तै बड़ा शैल होंदा, एह् सारे लोकें गी करना चाहिदा, क्योंकि इसलै ठंड बड़ी ऐ ते जेह्ड़े स्ट्रे डॉग न बेचारे कुत्ते जेह्ड़े बाह्र कुत्थै उ'नेंगी सौने दी जगह निं लभदी, ते इं'दे आस्तै कम्म करो। ठीक ऐ, तुस लोकें दी होर बी सेवा करदे ओ, रातीं कंबल बंडदे ओ, जेह्ड़े लोक सुत्ते दे होंदे न रोड दे कंढे, ओह् बी बड़ा जरूरी ऐ, लेकिन इं'दे आस्तै बी सोचने पौना। एह् बेजबान न बेचारे, इं'दी बी सेवा करो। इ'नें बी जि'यां मैडम सुनीता पंडित होर करा दियां, इ'यां बी तुसें करने पौना। खैर, अग्गें चलने आं। अखनूर दा मैरा मांदरा जेह्ड़ा ब्लाक ऐ, चौकी चौरा, उत्थै डीडीसी सुरेश शर्मा होर न, जेह्ड़े भारतीय जनता पार्टी दे होर न। उत्थै इक बड़ी डिमांड ही बड़े चिरै दी, ओह्दे केई मैसेज बी सानूं आए, ओह् में तुसेंगी दस्सना कि उ'नें उत्थै कम से कम बी कोई 58 लक्ख रपेऽ दे कम्म शुरू करवाए न कल। एह् पंचायत राह ते सलियोट ऐ। इत्थूं दे दो बड्डे म्हल्ले हे जिंदे रोड पक्के करने आस्तै सानूं केई बारी मैसेज कीते, दर्शन होरें कीते, विजय सिंह होरें कीते, रामनाथ शर्मा होरें कीते, सुरेश होरें कीते, बाबू राम होरें कीते। ते अज्ज एह् फोटो उ'नें भेजे न कि म्हल्ला सीताराम तू म्हल्ला गुड़ा सलियोट रोड दा कम्म शुरू होई गेआ। म्हल्ला सूबेदार रणजीत ते म्हल्ला बहादुर सिंह, एह् बी रोड दा कम्म शुरू होई गेआ। ते राह पंचायत दे बिच 20 लक्ख रपेऽ दी लागत कन्नै होर कम्म होन लगे न। ते एह् 58 लक्ख रपेआ सलियोट ते राह दे बिच डीडीसी होरें अलाट कीता कि एह् कम्म करवाने न। राह दे बिच गै सानूं दर्शन लाल होरें बी इक मैसेज भेजे दा ऐ कि साढ़ा जेह्ड़ा इक काह ग्रांऽ ऐ, ओह्दे च 2014 च इक रोड बनना शुरू होआ हा, ओह् अजें तगर पूरा निं बनी सकेआ। 5 किलोमीटर दा पूरा स्ट्रैच ऐ, ओह् कंप्लीट निं होए दा। अखनूर दा गड्डी जंदी ऐ गड़खाल तक्कर, गरताल तक्कर, ओह्दे बाद च अग्गें फिर रातीं बस अग्गें जंदी निं, क्योंकि रस्ता ही निं ऐ। ते फिर लोकें गी उत्थूं उतरियै पैदल जाने पौंदा। ते जेह्ड़ी लास्ट गड्डी जंदी ऐ, ओह्दे च अगर कोई बच्चे लेइयै जा दा होग, ते उसी एह् 5 किलोमीटर पैदल जाने पौना, क्योंकि बस्सा दा स्टाप अग्गें है ही निं, हून अग्गें जाना ही निं, रोड गै निं बने दा। ते लोकें गी दिक्कत ऐ। ते इस बक्खी सुरेश शर्मा होर बी ते मंत्री सतीश शर्मा होर बी ध्यान देन कि अगर तुसें राह बिच, पंचायत च ते सलियोट च बी अगर कम्म करा दे ओ, ते काह ग्रांऽ जेह्ड़ा, इसी बी थोह्ड़ा दिक्खो, एह्दी बक्खी बी ध्यान देना। ते एह् फोटो ते वीडियो ते एह् डिटेल ही न्हाड़ी इत्थूं दी। ओह्दे बाद च राकेश शर्मा होर ने, इ'नें सानूं पाए दा कि किसानें दी बड़ी ज़्यादा समस्या न, इस बक्खी सरकार ध्यान निं दिंदी। किसानें गी इन्नी ज़्यादा दिक्कत होंदी ऐ, हून जि'यां बरखा नेईं ब'रा दी, कनक राह्नी ऐ, केईं इन्नी जमीन ऐ जित्थै टेल एंड तक्कर पानी नेईं पुजदा इरीगेशन दा, ते उत्थै अगर बम्बियां बी लोकें लाई दियां न ते बिजली दे बिल बड़े आंदे न। किसानें गी सब्सिडी होनी चाहिदी उत्थै। और अगर नैह्रें दी सफाई नेईं होई दी ते ओह् करवानी चाहिदी सरकार ने, ताकि टेल एंड तक्कर पानी पुज्जै। सुचेतगढ़ ऐ, नमें शैह्र ऐ, रिया ऐ, रामगढ़ ऐ, सांबा ऐ, बिश्नाह ऐ, इत्थै बड़े सारे इलाके ऐसे न जित्थै नैह्रां सुकड़ी गेदियां, निक्की निक्कियां नालियां खाल बनी गेदियां न, पानी पुजदा गै निं ऐ उत्थै। ते जिसलै पानी गै निं पुज्जेआ ते जिसलै बरखा बी निं ब'रा दी इस केह्ड़ी कड़ाके दी ठंड च, ते कनक कि'यां राह्नी? जे कुतै कनक थोह्ड़े बत्तरा च राही दी ऐ ते ओह् कोरे कन्नै मरी जंदी, कक्कर जेह्ड़ा पौंदा सवेरे। ते ओह्दे आस्तै सरकार गी चाहिदा कि नैह्रें दी सफाई बी करै। एह् राकेश शर्मा होरें बड़ा अच्छा मुद्दा चुक्केआ कि किसानें दे बारे च बी सरकार ने सोचना चाहिदा। एग्रीकल्चर डिपार्टमेंट ने बी सब्सिडी पर बीऽ देने चाहिदे न, दोआइयां देनी चाहिदियां न। जि'यां हून नैनो यूरिया आह्ला पंगा पेदा हा कि तुसें अगर दूई खाद लैनी ऐ ते नैनो यूरिया बी कन्नै लाओ। डिपार्टमेंट अपनियां सफाइयां देई जा दा कि एह् बड़ी जरूरी ऐ, किसान आखदे साढ़ू एह् चाहिदी गै निं ऐ। तो जबरदस्ती थोपने आह्ला कम्म बी निं होना चाहिदा। किसानें दे बारे च सोचना चाहिदा, क्योंकि अन्नदाता न, अगर उ'ऐ निं अन्न राह्ङन, फिर तुसें कुत्थूं खाना? फिर पैकिंग बैड कित्थूं आनी? एह् इस बक्खी सरकार गी ध्यान देना चाहिदा, क्योंकि कलोनियां बनदियां जा दियां न, जमीनां घटदियां जा दियां न। राही बाही आस्तै जेह्ड़े खेतर बचे दे न, उ'नेंगी सांभियै रक्खो, उत्थै पानी पजाओ, किसानें गी खाद, बीज सब्सिडी पर देओ, उ'नेंगी बिजली दी सुविधा देओ, ताकि मोटरां लग्गी जान खेतरें च पानी, क्योंकि नैह्रें दा ते पानी पुज्जा दा गै निं उत्थै, ते कम से कम ओह् पानी अपना चलाइयै उद्धर ते करी लैन। ओह्दे बाद च सानूं विजय सिंह होरें इक होर मैसेज भेजे दा कि जम्मू दे बिच स्मार्ट सिटी दे तैह्त बड़े सारे इलाके ऐसे न जित्थै खाल्ली खंभे लग्गे दे न। असें बड़े बारी मुद्दा चुक्केआ कि उत्थै लाइट्स निं हैन, जेह्ड़े खराब होई गेइयां, कोई ठीक करन निं आया। ते एह्दे बारे च जेपीडीसीएल दी मीटिंग बी होई ऐ, ओह्दे च उ'नें मुद्दा बी चुक्केआ ऐ कि अस बड़ी जल्दी, मतलब दिसंबर दे एंड तक्कर, एह् जेह्ड़ा कंट्रैक्ट ऐ खत्म जिस कंपनी कोल हा, एह् दूए कोई होर सोर्स कन्नै एह् कम्म करियै ते जिन्नियां बी लाइट्सां लग्गी दियां न, खराब होई दियां न, एह् बहुत जल्दी ठीक होनियां न। एह् विजय सिंह होर सैनिक कलोनी दे रौह्ने आह्ले न। इ'नें आखेआ कि बड़ा सारा इलाका ऐसा, शैह्र जिसलै अस जन्ने आं ते रातीं न्हेरे च लाइटां बंद होई दियां, उत्थै निकलना मुश्कल होई जंदा। ओह्दे बाद च कल असें इक मुद्दा चुक्केआ हा सनौर कैंप दा कि जेह्ड़ियां उत्थै नालियां बनी गेदियां न, गलियां खत्म होई गेदियां, जेह्ड़ियां नालियां बनी दियां, बिच्च निकलना मुश्कल होई जंदा। ते बिश्नाह दे विधायक जेह्ड़े राजीव भगत होर न, अज्ज उ'नें सानूं आखेआ ऐ कि ओह् पूरी अपनी टीम लेइयै विजिट करङन उत्थै, विजिट करियै उं'दे कन्नै गल्ल करङन और विदिन डेज दे बिच ओह् कम्म लग्गग, ओह् गलियां पूरियां साफ होङन, नालियें दा पानी जेह्ड़ा निकास स्हेई बनेगा और गलियां बी साफ होई जानगियां। खैर, एह् अज्ज दे साढ़े कुछ मुद्दे हे, सोआल हे, खास करियै ज़्यादा डोगरी मान्यता दिवस पर गै अस गल्ल करगे कि भाशा गी बचाना, अपनी संस्कृति गी बचाना, अपने कल्चर गी बचाइयै रक्खना ते डोगरी भाशा दे सम्मान आस्तै, मान आस्तै हर कोई किट्ठा होए, बाह्र निकलन। इ'नें स्टूडेंट्स दी जेह्ड़ी मांग ऐ, 10+2 लैक्चर दे बिच डोगरी दे टीचर ज़्यादा लाए जान, ओह्दे आस्तै साथ देओ, सारे मिलियै कम्म करो। अज्ज इत्थै विराम लैन्ने आं, कल फ्ही तुं'दे कन्नै, कल रविवार ऐ, कल ऐतवार ऐ, कल ते होना निं, सोमवार फ्ही मिलगे तुसें गी। साढ़ी खबर दे उप्पर जेह्ड़ा कैप्शन दे बिच इक व्हाट्सएप नंबर ऐ, ओह्दे पर अपने फोटो, वीडियो, अपने मुद्दे भेजदे र'वो। यूट्यूब, फेसबुक दौनें पर कमैंट्स करो, लाइक करो, शेयर करो ते सब्सक्राइब करो ते फालो बी करो। साढ़ा काफला बधाओ, अस रलियै बाज इक बनचै ते सरकार पर दबाऽ पाचै, तुं'दे मुद्दे जेह्ड़े जल्दी हल होन। तुं'दा मता मता धन्नवाद।